काबर, क्या बोला, क्या बोला, क्या था? अरे, अरे बेटा, हाँ। ये गली गली में शोर है, हाँ। तो ते मोला चोर बोलबे का? का बात करत हो नेताजी? हाँ? आप भैरा हो। हाँ? आप गलत सुने हो। कैसे भैरा? हम चोर नहीं, हाँ। हम शोर कहे हैं। शोर कहे? वो का हे नेताजी? हाँ। आप ला गाड़ी में परघाए, बाजा परघाए हे। वाह, तुम तो मोर गाड़ी परघा हो। अरे नेताजी, आप गाड़ी में हो, हाँ। लेकिन गाड़ी के आगू बाजा बराबर रहा नहीं। हाँ, हाँ। तो वो बाजा के आवाज में हाँ। आपके दोनों कान बोजा गे। मतलब कनघौवा मन ह डांस करत साले। ठीक है, जी। अच्छा। आप ला, हाँ। शोर ह चोर सुनाई। ठीक से बोले कर बेटा। हाँ। ये देखत हस ना? हाँ। ये कोन हे? कोन हे? ये मेरा age guard है। Age guard. Body guard. हाँ, बॉडी गार्ड। हाँ। संभल के। संभल के। हाँ। सब बढ़िया बोल। बोलो सर, बोलो सर। एज गार्ड के हिस्से में खुजली वाला कुत्ता बेटा। बोलो जी। बोलो, बोलो, बोलो। माइक ले ठीक कर ले। हाँ, तो बड़ खुशी की बात है कि आज हमारे पावन गांव चिल्हाटी खुर्द में हमर क्षेत्र के परम आदरणीय, परम सम्माननीय श्री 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 आसाराम बापू जी आए हुए हैं। अबे, पहली ते मोला चोर बोले, हाँ। अभी मोला आसाराम बापू बना देता। तो उसने नाम का नेताजी। अरे यार, कोई समझाओ यार इस बुढ़वा को। अरे यार, समझाए, समझाए, बताए, नाम बताओ उसको। समझ गया, समझ गया, समझ गया। ठीक से बोल। हाँ, हाँ। नहीं तो टिप देंगे, बता दे। नहीं, नहीं, नेताजी, गरीब आदमी हो। हाँ। चलो, ठीक से बोल। बोला सुनो, बोला था। बोला था ना यार। नेताजी जिंदाबाद। नेताजी जिंदाबाद। नेताजी जिंदाबाद। अबे, खसमारू हो। बेटा, अभी मैं जिंदा छौं, मर नहीं गए हों। तेरे कहाँ के खसवाहा हो? जिंदाबाद। ये कोन लड़का हे? हमर बिरादरी में कहाँ लागे हे? हैं? हैं? नहीं लगा तुम्हें। कहाँ? ये कोन टूरा हे? अच्छा, डाउट हो गए। काबर कि ये चिटिया पहिने न, उधर पहिने। ये साले कहाँ से आगे, साले चिरकुट है। खैर, कोई बात नहीं, हमारे पार्टी में बहुत सारा फैमिली दिखना चाहिए। तो मैं पिए हूँ ना। पिए? हाँ? कौन पिए? अबे, वो वाला पिए हरे। अरे, सॉरी बेटा, थूबत्ती। का थूबत्ती? अरे, ओकर बाद थूबत्ती बोलते हैं। काबर मारथो रे बेचारा लइका रे? हैं? तो क्यों है? पिए की के? तो साले पिए तो मार दूं मैं। हैं? बेचारा चूंदी ठाड़ हो गए साले, हाँ। ठीक है नेताजी, तो बड़े लागी हमला। अबे, हमारा असिस्टेंट ये है। ठीक से बोलो बेटा। सुन ना। ओए। वो तो मैं बहुत कंट्रोल करूँ ते करे। हाँ। वो नेता होथा ते कर कही के चुप हो गया। काबर? कालर धरने वाला नहीं। रे, ओकरे साथी मैं कालर पहन के नहीं आऊँ, कालर वाला। मैं जान डर रहा हूँ, डर रहा है इसकी। ये साले नहीं कढ़ी माछ भूंजूं एक बार। हाँ, नहीं मिठाई नेताजी। हाँ? नहीं मिठाई। कैसे नहीं मिठाई? काला, काला मिठाई है। काका, सेमी खुला है? नहीं मिठाई का, का मिठाइयों में हाँ, रसगुल्ला। पर समझाओ बुढ़वा को। हाँ, हाँ, जी, बोलो। बोलो, बोलो, बोलो। बोलो, बोलो। गलती हो गई से। तो हमर बीच में, हमर बीच में परम आदरणीय, परम सम्माननीय श्रीमती रानू मंडल जी आए हुए हैं। बेटा, ते मोला पहली चोर बोले, हाँ। आसाराम बापू बोले, हाँ। ये सब ला सही गयो। हाँ। ये रानू मंडल कहाँ लागे बे? हाँ। कैसे यहाँ तेरी मेरी कहानी चलत हे? अरे, धोखा हो गया क्या नहीं? अबे, ठीक से बोला, बताओ ना रे। क्षमा नेताजी। ए, क्षमा के नाम मत ले, बता देथों। बाबा। मोर पुराना वाली है ना। गलती हो गई, गलती माफी करो। आप बैठो। तो ठीक से बोल, बता दे रहा था। अबे, ते साले मोर कुर्सी में कैसे गिल्ली डंडा खेला था? नहीं, साफ कर दो नेताजी। हाँ? हो, वो साफ है वहाँ। तेरे कहाँ के? हाँ? गलती हो गई जिसे। ठीक से बोल। एक काम कर, ते कर दे तो भाजी लगे। हाँ? ये ला के? ते काबर अति चिचियात हस बे? काबर नहीं चिचियाबो? काबर नहीं चिचियाबो नेताजी? हाँ। दिन भर के तोला हो, उल्टा सीधा कहा थी। हाँ। ऊपर भी क्यों? ए नेताजी। ओए। कैसन आदमी हो, कतक सुंदर वर्दी, जब कम से कम एक बेल्ट लेके दे। हाँ? ते काला पहिन ले हे बे? हाँ? ते साले पटका पहिन ले हे। हाँ? वो भी साले मोर बाई दुपट्टा हे साले। हाँ? ते एक टूरा काबर चिचियाथे जानथस? हाँ। एक साले इतना छेरी चरात रहा करिया करिया वाला। हाँ। करिया में वो शामिल हो गे रहा हे। हाँ। एला उठा के ला। अच्छा। ये लवली बाई के चुपड़ी तब ओतना ओग्गर हे। अच्छा। लिपस्टिक ला देखना फट फट ले लगात रहे। अच्छा, अच्छा। हैं? एला पेमेंट देथों कतना जानथस? कतना? पेमेंट हे। हाँ। पेमेंट हे। हाँ। 50 रुपये देथों। अबे लीक मत करे कना बे। तेरे कहाँ के? ठीक से बोल रे। ठीक से बोल दे। हाँ, बोला था, बोला था। रे, वो नाम ला बता सरा। हाँ। अब तो हमर बीच में परम आदरणीय, परम सम्माननीय श्रीमान भाजी खाओ चिंगम जी आए हुए हैं। बिना पेंदी के लोटा। अबे मोर भाजी खाओ चिंगम नोय रे। तो कहाँ रे? वो बाजीराव चिंगम है बेटा। अच्छा। बाजीराव सिंघम। हाँ। ऐसा बोल। समझ गया। समझ गया ना? समझ गया। आप नहीं समझे ना? हाँ। बेटा, तेरे को खोपचे में लेके ठोकूंगा। नहीं, नहीं, नहीं। हाँ? नहीं, नहीं, नहीं। ठीक से बोल। समझ गया, समझ गया। हाँ। हाँ। बोला था ना यार। तो हमर बीच में श्रीमान बाजीराव सिंघम जी आए हुए हैं, तो हम नेताजी से निवेदन करथन कि आए तो आज की सभा को आगे बढ़ाएं। तालियां। एक बार बोला है, तो हम नेताजी से निवेदन करथन कि आए और आज की सभा को आगे बढ़ाएं। तालियां। हाँ, अभी जगह दे, सुन के यार। नेताजी उठो, नेताजी उठो, नेताजी उठो। हाँ। सुबह हो गए का रे? साले लंगिहात कहा जाथे साले हरे। छोटे रहते हैं। ए भाई। हाँ। हाँ। ऐसे रखो। हाँ, हाँ, हाँ। Good morning, good morning. ले, ला रे बरस, ला रे, कोलगेट बरस दे बे। हाँ, नेताजी। ओए। आप मन के बरस। हाँ? ये का है? बरस। बरस है? कस रे? महंगाई बाढ़थे, बाढ़थे, बरस घलो बाढ़थे। बाढ़थे नेताजी, बाढ़थे। हाँ? वो का है ना? हाँ। ये हाइब्रिड वाला बरस है। हाँ? हाइब्रिड वाला बरस? हाँ, नेताजी। ओ हो, इतना लंबा बरस। साले वहाँ एक कोंटा ले वो कोंटा ला मार जी, इतना बड़ी बरस। ओ my God, इसका दादा भी ठाड़े ठाड़ है रे। ऐसे घसूंगा तो एक बार में खलखले साफ हो जाए। खलखले। साले मोला डाउट है, साले ले दांत ह मत उखड़ जाए। अउ नेताजी, ओए। बड़े लोगों की बड़े पसंद। का बे? यानी नेता मन के बरस बड़े होथे। का बे? बरस, बरस। अच्छा, बरस बड़े होथे। अरे, कोलगेट डालो रे। हाँ। बरस डाल में बरस ना। अबे हम इधर से हुड़सेंगे, सब हुड़सा जाएगा। लेकिन साले दांत हा, समझ नहीं आते। नया पाकिट है। कोलगेट डाल रहे। डाल, डाल, डाल। जल्दी डाल रे। डाल, डाल, डाल। डाल, डाल। हाँ? ये का है रे? ओहो नेताजी। हाँ? लिखाय तो नहीं ना। का है बे? पतंजलि। हाँ। बाबा रामदेव। हाँ। जड़ी बूटी। पतंजलि। बाबा रामदेव। हाँ। जड़ी बूटी। अरे दादा रे, मैं आज बाबा रामदेव के घसूंगा रे। लो बेटा, कोलगेट डालो। त कइसे दिखथे बे लुटू लुटू? वाह, का है नेताजी, लवांग इलायची बने नहीं पिसा है। हाँ? ये बाबा रामदेव ज्यादा है कर दिस का रे? पीसे नहीं आहे। पीसे नहीं आहे। हाँ। अरे, डाले जड़ी बूटी। आयुर्वेदिक वाला है ना? क्या बे जड़ी बूटी? लुटू लुटू। कइसे महकथे बे? ज्यादा भुंजा गे हे। हाँ? लवांग ले तो ज्यादा भुंजा गे हे। ये बाबा रामदेव ठीक से भूंजे नहीं हे। हाँ। हैं? इतना भी नहीं भूंजना चाहिए करियात ले। कइसे का सवाल कर रहा हे बे? काबर नहीं लग रहा? काय? आप सेफ्टी बेल्ट लगा दो। साले, इतना बड़े लड़ड़िया टाइप के नेता ला, ते साले हार्पिक ला घसा देते। बढ़िया लगी, बने लगी। का बढ़िया लगी बे? क्या आपके टूथपेस्ट में नमक है? कहीं टूथपेस्ट में नमक नहीं, हार्पिक में नमक नहीं बे। अरे। चलो, कोई बात नहीं नेताजी, कभू कभार घस ले करो। ते घस के देख बे का? हाँ, हाँ, नहीं लागे। साले पचरे डाले, साले। अरे चमका थे नेताजी, आप मन के दांत हा। चमका थे, बस बेटा। तोला बड़े बरस अउ छोटे बरस में फरक नहीं दिखे का? ओहो नेताजी, आप जल्दी जल्दी बैठ गे गाड़ी में। हाँ। मोला जाना हे उद्घाटन में कहिके। हाँ। जी, मैं गया सेप्टिक में। हाँ। सेप्टिक पूरा कटकट ले बिहारी नेताजी। हाँ। मैं का जानूं भाई, अब बड़े नेता मन के बड़े होथे, बरस धर के नाम करे। त बेटा, बरस ऊपर में टंगाथे, नीचे नहीं टंगा रहा है। साले नीचे वाला माल ला धर के आ गया। जड़ी बूटी खा दे साले। त सुनो नेताजी, ओए। आप मन के स्वागत बर हमर गाँव के दर्शक दीर्घा मन आ गे हे। त वापस भेजन बे। वाह, आपके स्वागत बर आए ना। हाँ रे, मोर स्वागत बर। बुला, बुला, बुला। नेताजी, ओए। हमर गाँव के दर्शक दीर्घा मन कहाथे। हाँ। नेताजी आए हे। हाँ। त दो शब्द कहिके, हाँ। हमला किताब कर दी के कहाथे। हाँ? इतना बड़े नेता को दो शब्द बोले बर बुलाओ बे। नहीं, नेताजी, मोर के मतलब ये हे, हाँ। दो शब्द बोल के आप ला सभा ला संबोधित करना हे। ऐसा? दो शब्द बोल के सभा को संबोधित करना है, ऐसा कह रहा है बनमानुस। ये ज्यादा बड़े बात ना है। ए, ये कौन सी बड़ी बात है यार? अच्छा। ये तो हम दो शब्द यूं यूं बोल देंगे। हाँ, अच्छा। बोलो। ठीक है, हम दो शब्द बोलेंगे। दो शब्द। कैसे बैठ गया? नेताजी, दो शब्द बोलना है। हाँ? त मैं का ज्यादा बोल पा रहा हूँ, का बे? वाह। नहीं नेताजी, हाँ? दो शब्द कहे जाथे, लेकिन ज्यादा बोलना है। यानी कि भाषण बोलना है। तो भाषण देना, ऐसा बोलो ना यार। ऐसा बोलेंगे। तुम तो साले दुखी टाइप के दो शब्द बोलो, ऐसा बोल दिए। हम दो शब्द बोले आप, हम बोल के बैठ गए। हाँ, ले, अब उठ जाओ ना। भाषण देना है। आहा, उहू। तो, काकर जय बोलाथे बे? भारत माता। भारत माता की जय। भारत माता की जय। तो मेरे प्यारे अंकल एंड आंटियों, मौसा एंड मौसी, मौसा एंड सारा एंड, बोलना बे, बोल, बोल। अभी कर मुंह में मुठे उठी को जाके साले। हैं? मौसा कहा तो, आ, आ। अब सारा कहा तो फुस ले हो गया। तेरे कहाँ के हो? तो मेरे प्यारे भाइयों एवं, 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 आगे, आगे। एवं, आगे, आगे। खालिस्तान, खालिस्तान। हैं? हैं? रहा, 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 रहा। ओए। अंकल एंड आंटी के समझ आई। हाँ, हाँ, हाँ। मौसा ही तो मौसी के समझ आई। समझ आई। लेकिन भाइयों के बाद खालिस्तान काबर नेताजी? हाँ। क्योंकि बेटा, हाँ। खालिस्तान का पूर्ति कौन करेगा? तू करेगा। ऐसे आप मन काबर नहीं कर सको? नहीं, नहीं, आत्मा के लागथे बेटा। अच्छा। हाँ। तो मेरे दोस्त यारों, हाँ, बहुत बड़े खुशी दुखी के बात है। हाँ, खुशी बात है। अच्छा, मैं मरनी काम में गे रहेंव, उहाँ लाहूँ ना, हाँ। ये कर सकती है। अच्छा। तो बहुत खुशी की बात है, हाँ। कि आज तुमन मोला आज उद्घाटन में बुलाएव, हाँ। मैं आ गेंव, हाँ। तहन तुमन लइका मन ला नचवा देव। हाँ। 500 रुपया देव, मैं कहते, 500 रुपया देव बे। हाँ, तो का हो गया? आत्मा के लगथे बा। देखा सामने। वो 500 भसका रहे ते वाला नोट भगा के साले। खैर, ये बात का कोई गम नहीं है हमला। हाँ। कोई गम नहीं है। हाँ। अरे, तुमन हमला फूटा बाजा म परघाव। हाँ। वो ला हम सहि गे। हाँ। तो बहुत खुशी के बात है। बहुत खुशी की बात है। हाँ। हम देखथन इहाँ नाना प्रकार के समस्या है। हाँ। का का समस्या है? वो शौचालय के। हाँ, अच्छा, अच्छा, अच्छा। शौचालय के। हाँ। मैं देखे हों, ये गांव में पहले पहुंचे हों, हाँ। ये महिला दीदी मन हा, हाँ। वो सड़क के तीर तीर में डब्बा धर के खड़े रहय। अच्छा। हाँ। हाँ। जैसे मैं पहुंचेंव नहीं, हाँ। हैं? हाँ। ओकर पहली बैठे रहिसे, हाँ। फट ले खड़े हो गे। हाँ। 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 ओकर बाद जस्ट तीर में गेंव, हाँ। नहाकेंव, हाँ। तहाँ फेर वो फट ले बैठ गे। हाँ। आधा तो उठक बैठक में लस खा गे, मैं जान डरेंव। हाँ। ये मन हा पर्सनल मीटिंग में आहे। अच्छा। है नहीं? हाँ। तब मैं सोचे हों। का सोचे हो? इकर मन में कुछ व्यवस्था किया जाए। अच्छा। हम का सोचे जानथस? का सोचे? हम सड़क के तीर तीर में पेड़ लगवा देबो। त रहा नेताजी, पेड़ लगाहू त का होही? बहिर बैठे में ओधा हो जाए। चल जी। वाह जी, ओधा वाले। अरे बजट नहीं है ना बे। अउ गंदगी के कोन साफ करही? ओला तो दादा साफ करही। कोन दादा साफ करही? घनश्याम साहू। ओला तो बाबा साफ करही। हाँ? हाँ। मेरा बाबा भी है। तोर बाबा साफ करही। हमारा तो बाबा नहीं है। सूरा मन तोर बाबा है बे। वाह। चलो, हाँ। ये योजना सफल हो गे। हाँ। ठीक है? हाँ। बाकी हम ये पेड़ के बजट हा, हाँ। सब ला हगिस बंटवा देबो। काबर? अबे हगिस में काम चला सकथे आदमी ह। अउ हम सुने हन ये गांव में तरिया डबरी कपड़ा काचे समस्या होथे। हाँ, समस्या है। होथे नहीं? हाँ, हाँ। हम एक काम करबो, हाँ। घरों घर एक ठो पथरा भेजवा देबो। पथरा भेजवाहू? हाँ। त पथरा का करही नेताजी? अबे रोज पथरा लेके कपड़ा साफ करके फेर घर में ला सकथे। ऐसे का? बजट नहीं है ना बे। अच्छा। ऐसा है। हाँ। हम देखथन ते हम विपक्ष हमारी इतना हलाकान हो गे हन। अच्छा। हाँ। कैसे देखते? अरे यार, हम इतना हलाकान हो गे हन। हाँ। बहुत हलाकान हो गे। कैसे देखते हलाकान हो गे बताओ? हम एक दारी हमें गांव तरिया खोदाए रहे। हाँ, तरिया खोदाए। पानी ला भरवाए रहे। हाँ। आज तरिया पानी नहीं है। हाँ। काकर हाथ है? काकर हाथ है? विपक्ष हाथ है। अच्छा, विपक्ष हाथ है। है? हाँ। बोरिंग खनवाए रहे। हाँ। वो आज बोरिंग में हैंडल ह चोरी हो गे। अच्छा। काकर हाथ है? विपक्ष हाथ है। हाँ। हाँ। आज हमार मोर शादी होइसे। हाँ। दू झन लोग लइका होइसे। हाँ। वो काकर हाथ है? विपक्ष हाथ है। अबे, वो मोर हाथ है बे, चिरकुट। अरे, ते सबो हाथ मैं सबो विपक्ष हाथ, तो वो विपक्ष हाथ है। अरे बेटा, मैं ये कहना चाहत रहे हूँ कि हम जब सट्ठी कराए, हाँ। ओमे बफर सिस्टम रखे रहे, हाँ। ओमे एक पर्रा वो मुठिया रोटी चोरी हो गे। अच्छा। काकर हाथ है? काकर हाथ है? विपक्ष हाथ। अच्छा, विपक्ष। ऐसा कहत रहे हो। अच्छा। ते कुछ, हाँ? एला का हो गे बे? रे, ये काम ही की थाली से। ए, एतिया। ए, एतिया रे चश्मुद्दी। अरे, कभी। तो और का है बे? कहाँ है विपक्ष? हाँ? कैसे करबे? टीपू वाला। ते कैसे टीप देबे? टीपू चलाओ। कैसे टीप देबे? नेताजी! हाँ। ये जितना बड़ा बंदूक है ना, हाँ। उतना ही बड़ा गोली है। ओहो। पुरवैया के बोली और बंदूक के गोली। हाँ? बिल्कुल परफेक्ट निशाना में लगते हैं। हाँ? साले टूरा कम बोलथे मगर झम बोलथे साले। लेकिन बेटा, ते विपक्ष नहीं टिप सकस रे। काबर? ये तो बे प्लास्टिक के बे। वाह, मैं बता रहा हूँ मैं। का यार, का यार, एकदम यार। बेटा, ये लुका कर। हमन गरीब आदमी हन बेटा, हम का दूसरा ला मारबो जी? आई, भले हमन ला मार ली बेटा, ठीक है? तो हम ही कल अपन सभा ला विराम देत हन। हाँ, हाँ, तो सुन ले जी। ओए। आप मन बर नाश्ता की व्यवस्था कर दे हैं। वाह, नाश्ता ला मैं खा का हूँ। तेरे घर के ला? वो बहरी मढ़ा रहे हो। ओला काबर खाते हो? काबर? ओला कुकुर खा दूसरा करे है। साले सेटिंग पर खवात हो। अरे कुकुर जूठा खवात हो बे। ले कोई बात नहीं। अभी भी पेट में मार है साले। ले कोई बात नहीं नेताजी। हाँ। चाहे वो कुकुर खाए, चाहे ते पढ़ी थापा चीची करबे का? बात देखते हैं ना। चले तो आप मन लेट हुई, आप मन निकलो। अच्छा, ठीक है बेटा, मैं निकला। चले, कौन? आए? ये बुकबुकी कौन है? ये लेट हो गई आप ला। अबे लेट नहीं होते, हम उधर धर सकता हुआ। चमकदार। बे, कौन हरे हा? लेट हो गई, निकलो आप। मैं दौड़ जात है बेटा, दौड़ पा। हाँ, दौड़ जात है। साले दाल में कुछ ना कुछ सचमुच काला हे। कइसे काला नइ हे? कइसे? दाल पूरा उरिद के हे। हाँ? साले मोर से भी ज्यादा डिफाल्टर हे। काम निकले ना, लेट होथे अपने। ठीक हे बेटा कल्लू राम, देख लेथों। हंसती तो जसती हे। कौन सा मंजन?